रत विचरित बाबा के संगे संगे मूसवो दोनों है हाँ भरत शर्मा जी गौले रहले हरि गमना करवला ये हरि जी एक पटरी हो आगे बढ़े के बता रहा हो हाँ आरे गमना करवला ये हरि जी तो अपने पुरबावा अरे गइल ये कहे के बा ना बाबू आई लय हो अच्छा यही लय में सुन होला बाबा के बुलावे के बाद आ कहे के बा कि बाबा आई हम मंगल के बारिश करी आ यार अध्या के पापा जी के बुलावा तनी कि गणेश पूजाई है जा भेज दी आकर मंगलमय को दी मंच पे आई मैया गौरी के हो ललानवा मैया गौरी के हो ललानवा ए अयोध्या के पापा जी हाय गणेश पूजाई भेजवाई कहाँ लुकाइल बनी हाँ ऐसा कि पंडित जी लोग जब पूजा करावेला गणेश भगवान के तो गणेश पूजाई लागेला तो हमरो गणेश पूजाई लागेला तो सुमिरन में हमारा आई हो ना सुमिरन में हमारा आई हो अगर लक्ष्मी जी के हाथ से अगर लक्ष्मी जी के बहन हो जाता तो ऐसे का उत्तम माने के चाहिए बहुत लम्हार उत्तम आई है देखी आराध्या के दादी जी के तरफ से राध्या बेटी के दादी जी की तरफ से हजारों हजार का आशीर्वाद आई अच्छा भगवान से शुभकामना प्रतीक्षा रही बबनी हमार फूल तरह फुलाई रहो दिन दुना रात चौगुना बढ़ोतरी हो चली बहनी हो रिद्धि सिद्धि के रउरा हाय सजनावा रिद्धि सिद्धि के रउरा हाय सजनावा एही से तो पड़ल बाबा रघु शुभ नामा एही से तो पड़ल बाबा रघु शुभ नामा आरे सबसे पहले हो खेला पूजनवा भक्त कहले बाबा के कि बाबा रउआ ऐसन देवता है भले राउर दे सात टेढ़ो में टेढ़े बा पेट कहीं अलगे निकलल बा कान कहीं अलगे बा सुर दू हाथ के अलगे बा लेकिन बाबा रउआ वो देवता है कि रउआ के पूजा कैला से मंगल के बारिश आरे
सबसे पहले हो खेला पूजनवा सबसे पहले हो खेला पूजनवा तो सुमिरन में हमारा आई हो ना में हमारा आई हो ना और ही भक्त कहले बाबा से कैसे कैसे पन चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा लड्डूअन के भोग लागे संत करे सेवा लड्डुअन के भोग लागे संत करे सेवा आर निर्मल यादो करेली निहोरवा निर्मल करेली निहोरवा सुमिरन में हमारा आई हो सुमिरन में हम